ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று பிரகத்தி கௌரி விரதம் மற்றும் சங்கடகர சதுர்த்தி தினம் என்று பொருள் கண்ணங் கத்திரிக்காய் செடிகள் இருக்கும் கண்ணங் கத்திரிக்காயோ அல்லது செடியையோ அம்பாளுக்கு அருகில் வைத்து பார்வதி பரமேஸ்வரன் விக்ரஹமோ படமோ வைத்து பூஜை செய்வது வழக்கம் இதற்கு நைவேத்தியமாக கத்திரிக்காய் சாதம் செய்வார்கள் இந்த விரத்த பூஜை பலனாக நாம் விரும்பும் அளவை விட மிகப்பெரிய அளவில் நாம் எதிர்பாராத நேரத்தில் நன்மைகள் வந்து சேருமாம் இந்த நன்னாளில் பூஜை வழக்கம் இருப்போர் இல்லாதோர் என அனைவருமே அம்பா பஞ்சகம் என்று அழைக்கப்படும் அம்பா பஞ்சரத் திவ்ய நாமங்கள் நிறைந்த அழகான இதை இந்த உயர் செல்வம் நீண்ட ஆயுள் நல்லறிவு கல்வி ஞானம் நல்ல வாழ்க்கை துணை மற்றும் இறுதியில் ஸ்வர்க்கத்தை அடைந்த தேவர்களால் பூஜிக்கப்படுபவராக ஆவார்கள் என்று இந்த ஸ்தோத்திரத்தில் பல சொல்வதாக அமைந்துள்ளது மொத்தத்தில் இது நிகரில்லாத சம்பத்துக்களை அருளும் அற்புதமான ஸ்தோத்திரம் அடுத்து இன்று எப்பேற்பட்ட சங்கடங்களையும் போக்கும் சங்கஷ்டகர சதுர்த்தி தினம் இந்த தினத்தில் அவசியம் சொல்ல வேண்டிய துன்பங்களை அடியோடு ஒழிக்கும் சர்வ சித்தி கொடுக்கும் நாரத புராணத்தில் உள்ள சங்கஷ்ட சங்கஷ்டநாசன கணேச ஸ்தோத்திரம் மற்றும் வறுமை கடன் தொல்லை கடுமையான நிதி சிக்கல்களை ஒழிக்கும் ரிணஹர கணேச ஸ்தோத்திரம் சொல்லலாம் நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் சங்கட நாசன கணேச ஸ்தோத்திரம் நாரத உவாச்ச प्रणम्यशिरसादेवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन् नित्यम् आयुष्कामार्थसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजं च धूम्रवर्णं तथाष्टमं नव मम् बालचन्द्रं च दशमन्तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशन्तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पटेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं परं विद्यार्थि लभते विद्यां धनार्ति लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासे पलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्व वा गणेशस्य प्रसादतः इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशनं नाम श्रीगणेशस्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः श्री ऋणहर गणेशस्तोत्रम् ध्यानम् सिन्दूरवर्णं द्विभुजं गणेशं लम्बोदरं पद्मदले निविष्टं ब्रह्मादिदेवैः परिसेव्यमानं सिद्धैर्युतम् तं प्रणमामि देवम् सृष्ट्यादौ ब्रह्मणा सम्यक् पूजितः फलसिद्धये सदैव पार्वती पुत्रः ऋणनाशं करोतु मे त्रिपुरस्य वदात् पूर्वं शम्बुना सम्यगर्चितः सदैव पार्वती पुत्रः ऋणनाशं करोतु मे हिरण्यकशिप्पादीनां वदार्थे विष्णुनार्चितः सदैव पुत्रः ऋणनाशं करोतु मे महिषस्य वदे देव्या गणनातः प्रपूजितः सदैव पार्वती पुत्रः ऋणनाशं करोतु मे तारकस्य वदात् पूर्वं कुमारेण प्रपूजितः सदैव पार्वती पुत्रः ऋणनाशं करोतु मे भास्करेण गणेशो हि पूजितश्च स्वसिद्धये सदैव पार्वती पुत्रः ऋणनाशं करोतु मे शशिनाकान्तिवृद्ध्यर्थं पूजितो गणनायकः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु मे पालनाय च तपसां विश्वामित्रेण पूजितः सदैव पार्वतीपुत्रः ऋणनाशं करोतु मे इदम् ऋणहरं स्तोत्रम् तीव्रदारिद्र्यनाशनम् एकवारं पटेन् नित्यं वर्षमेकं समाकितः दारिद्र्यं दारुणं त्यक्त्वा कुबेरसमतां व्रजेत् पढन्तोऽयं महामन्त्रः सार्धपञ्चदशाक्षरः ॐ ऋणं चिन्दी वरेण्यं कुं ॐ गणेशरुणं चिन्दी वरेण्यं कुं ॐ गणेशरुणं चिन्दी वरेण्यं कुं नमःपट इमं मन्त्रं पटे दन्ते ततश्च शुचिभावनः एकविंशतिसङ्ख्याभिः पुरश्चरणमीरितं सहस्रावर्तनात् सम्यक् षण्मासं प्रियतां व्रजेत् बृहस्पतिसमोज्ञाने धने दणपतिर्भवेत् अस्यैवायुतसंख्याभिः पुरश्चरणमीरितं लक्ष्यमावर्तनात् सम्यक् वाञ्छितं भूतप्रेतपिशाचानाम् नाशनं स्मृतिमात्रतः इति श्रीकृष्णयामलतन्त्रान्तर्गतं श्रीरणहरगणपतिस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः அடுத்து இருபத்தோரு முறை சொல்ல வேண்டிய சங்கடஹர சதுர்த்தி மந்திரம் ஓம் நமோ ஹே மத மோதி தம சங்கம் நிவாரய நிவாரய ஓம் நமோ ஹே மத மோதி த மம நிவாரய நிவாரய ஓம் நமோ ஹேரம்ப மத மோதி தம சங்கம் நிவாரய நிவாரய ஓம் நமோ ஹேரம்ப மத மோதி தம சங்கடம் நிவாரய நிவாரய ம் நமோே மதமோதித்த மம சங்கடம் நாரய ஓம் நமோ ஹேரம்ப மதமோதி மம சங்கம் நாரய நம் நமோ ஹேரம்ப மதமோதி மம சங்கம் நம் நமோ ஹேரம்ப மதமோதி மம சங்கம் நாரய நிவய ம் நமோம்ப மதமோதி மம சங்கடம் நாரய ஓம் நமோ ம்ப மதமோதி மம சங்க ஓ நமோ ஹேரம்ப மதமோதி மம சங்கம் நம் நமோம்ப மதமோதி மம சங்கம் நாரய ந ம் நமோம்ப மதமோதி மம சங்கடம் நாரய ஓம் நமோ ம்ப மதமோதி மம சங்க ஓ நமோ ஹேரம்ப மதமோதி மம சங்கம் நம் நமோ ஹேரம்ப மதமோதி மம சங்கம் நாரய ந

ॐ नमो हे शङ्कटं निवारय निवारय श्री अम्बा पञ्चरत्नस्तोत्रम् अम्बा शम्बरवैरितातभगिनी श्रीचन्द्रबिम्बानना बिम्बोष्टि स्मितबाषिणि शुभकरी कादम्बवाट्याश्रिता ह्रीङ्काराक्षरमन्त्रमद्य सुभगा श्रोणी तम्बाङ्किता मामम्बा पुरवासिने भगवती हेरम्ब मातावतु मामम्बा पुरवासिनि भगवती हेरम्ब मातावतु कल्याणी कमणीय कात्यायनी कालिका काला श्यामलमे च कद्युतिमती कादित्रिपञ्चाक्षरी कामाक्षी करुणानिदिक्कलिमलारण्यातिदावानल मामम्बापुरवासिनि भगवती हेरम्ब मातावतु मामम्बापुरवासिनि भगवती हेरम्ब मातावतु काञ्ची कङ्कणहारकुण्डलवती कोटिकिरीटान्विता कन्दर्पद्युतिकोटिकोटिसदना पीयूषकुम्भस्तना कौसुम्बारुणकाञ्चनाम्बरवृता कैलासवासप्रिया मामम्बापुरवासिनि भगवती हेरम्ब मातावतु पुरवासिनी भगवती हेरम्ब मातावतु या सा शुम्भणि शुम्बदैत्यशमणि बीजाषणि या श्रीविष्णुसरोजनेत्रभवना या ब्रह्मविद्यासणि या देवी मधुकैटवासुररिपुर्या माहिषध्वंसिनि मामम्बा भगवती हेरम्ब मातावतु मामम्बा भगवती हेरम्ब मातावतु श्रीविद्यापरदेवतादिजननी दुर्गा जया चण्डिका बाला श्रीत्रिपुरेश्वरी शिव श्री राजराजेश्वरी श्रीराजराजेश्वरी श्रीरागी शिवदूतिका श्रुतिनुता शृङ्गारचूडामणि मामम्बापुरवासिनि भगवती हेरम्ब मातावतु मामम्बापुरवासिनि भगवती हेरम्ब मातावतु अम्बा पञ्चकमद्भुतं पठति चेद्यो वा प्रभाते निशं दिव्यैश्वर्यशतायुरु श्रियं शाश्वतं लब्ध्वा भूमितले स्वधर्म निरतां श्रीसुन्दरीं वामिनी अन्ते स्वर्गपलं लभेत्स विबुधै संस्तूयमाणो नरः अन्ते स्वर्गपलं लभेच विबुधै संस्तूयमाणो नरः इति श्री अम्बापञ्चरत्नस्तोत्रम् समाप्तम् श्रीगुरुभ्यो नमः